का बनने वाला है आज? भजिया। हाँ। देख सकत ह, मोर जो बड़े भाई हे, वो ह बनात हवय देसी जुगाड़ म चप्पल। तो ये बनात हे, का बनात भाभी? चटनी बनात हे भजिया खाए बर। का चटनी? तो संगवारी हो, आज हमन बनाने वाला हवन बेसन के आलू के भजिया बनाने वाला हन। तो भांचा लेके आ गे हवय बेसन, लेके आ गे भांचा ह, देख सकत हो बेसन। अउ भांचा आलू? आलू नहीं मिले। आलू नहीं मिलिस हे? हाँ। केस रखे हस का? केस दे दे। ये साइड गे हे ना, ये से देख सकत हो संगवारी हो, भांचा ईमानदार हे, अपन कमीशन भी नहीं काटिस हवय। संगवारी हो, आलू भजिया बनाने वाला हे, लेकिन आलू नहीं मिलिस हे, तब जबरन मोनो कोनो लइका ला कमीशन देना पड़ही और ओला बूता ला झोंकना पड़ही संगवारी हो। चला चलथन फिर लइका मन के तलाश करथन। सेप्टिक में बैठे हस का? सेप्टिक में थोड़ी बैठे हस। अरे बाप रे, देख सकत हो संगवारी हो, ये सुपरमैन से कम नहीं है। वो ठिलिंग में लटके हवय। मौसम भी व्यू है, पानी गिरत है, देख सकत हो संगवारी हो। ये हैं? 20 के लेके आबे, कतको किलो मिले, 2-3 किलो मिल जाही तो ठीक है। भाभी भी एक्साइटेड हवय, क्योंकि आज खाने को मिलने वाला है गरम गरम भजिया। भजिया मिलने वाला है। उनकी का बनने वाला है आज? भजिया। हाँ। कौन सा भजिया बनाते? कई ठन भजिया रहिथे। आलू भजिया। मिर्ची भजिया नहीं बनाते? काय मिर्ची बहुत तीखा है। तो संगवारी हो देख सकत ह, घर दुआर ला दे एकदम चूहे टपके हवय। थारी बटकी ले मढ़ाए हन, त रात कन सुते पाए हन। और ये चलत हे तैयारी भजिया बनाए के। आगी सुलगा डारिस हवय, हमर घर गैस वैस नहीं है। तो संगवारी हो, कैसे कैसे भजिया बनात हा तुमन ह, का का भजिया बनात हा बताहा। अउ का बोलथे, मौसम ऐसे भी ठंडा रहिथे, यानी पानी वानी गिरथे त कुछ कुछ खाए के मन करथे, ओकर वजह से आज हमर मन हो गिस हे भजिया खाए के। तो हमन बनात हन भजिया, ओकर बाद फिर का बोलथे भजिया बनाबो अउ चटनी रही, मस्त खाबो और बारिश के आनंद उठाबो। तो संगवारी हो देख सकत ह, यहाँ बारिश में दोनों निकले हवे। ये खरगोश, दोनों खरगोश भारी स्वीट लगत हे, दोनों कपल हवे। तो देख सकत ह संगवारी हो, झोला झंटी लेके आ घले हे भावना। कतका के? और कतका दबाए हे? तो संगवारी हो, एमा मिर्ची डालथे, नमक डालथे अउ का कहिथे प्याज, अउ तुमला जो भी डालना है, जैसे भांटा भजिया बनाथे, मिर्ची भजिया बनाथे, अउ का भजिया बनाथे, आलू भजिया, ब्रेड भजिया। तो तुम्हर मन की इच्छा है, जो भी भजिया बना सकत ह। बेसन बस होना चाहिए, ओकर बाद इंसान ह, बहुत सारा भजिया बनथे। मैं बहुत सारा भजिया जानत हव, बनाए के तरीका भी और खाए के तरीका भी जानत हव। देख सकत ह, मोर जो बड़े भाई हे, वो ह बनात हवय देसी जुगाड़ म चप्पल। काय वो कंपनी में काम करथे, तो कंपनी के जो परे डरे सामान रहिस हे, उही म बनाए के कोशिश करत हे चप्पल। तो ये संगवारी हो देख सकत ह, अभी फिलहाल होत हे चारी चुगली। चारी चुगली नहीं, बात चलत हे पहिली के। पुरानी बीती बातें याद। अच्छा, आगी धक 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 जलत हे और ये बन रहा है भजिया, आलू भजिया। ये कल होटल खोल देते हैं। तो खोल देना था, बने बात तो ही ना, बना बना खा जाओ। अबे तो का फायदा होही तोला? तो खोल दे सही में। कोन मेर खोलबे? मंदिर के बाहर। पर उद्घाटन मैं करिहा लगत। तै नहीं, मैं करहूँ। लेडीज फर्स्ट। रही रात कन कैसे ना? देवता करी। गुलाम जाही। लेडीज फर्स्ट बनाएगा बोले। तैं का कहत रहे जी, रात कन लेडीज फर्स्ट कहत रहे ना? देख तो टूरा निकलत हे, जा तो, जा तो, जा तो। वो दे, वो दे, वो दे, वो दे, वो दे। कैसे? भजिया खाबे? हैं? ये देख सकत हो संगवारी, भाग गे। देख सकत हो संगवारी हो, ये बनत हे। का बनत भाभी? चटनी बनत हे भजिया खाए बर। का चटनी? ई लहसुन अउ लाल मिर्च, नमक। अउ कुछ नहीं, टमाटर भी नहीं? नहीं। टमाटर के नहीं, मिर्ची चटनी। मिर्ची चटनी में अच्छा लगथे ना। पूरा पूरा मिर्ची से स्वाद रहिथे। और ये संगवारी हो देख सकत ह, ये हरे हमार गांव के व्यू। कितना खतरा व्यू हे संगवारी हमर गांव के, देख सकत हा। ये हरे हमर गांव। हवय भजिया हमर मन के, तो फिर खात हन। बंडा भी आगे होथे भजिया खाए ला। तो संगवारी हो देख सकत हा, हमर बंडा भी आए भजिया खाए ला। और भजिया खुशबू सूंघ डरिस हवय, तो दूर से ओहर आगे हे। अब ये मिर्ची के चटनी साथ में भजिया मजा आथे, है ना? हाँ। कैसे लगत हे? बहुत अच्छा भजिया बने संगवारी हो। का कहिथे, आज के मौसम ह एकदम ठंडा ठंडा हवय, अउ हमन तो खा डरेन भजिया। अब ए बचे रहिसे, काय बार चल दिए रहिसे, तो नहीं खा रहिसे, अब हमन खा डरेन मैं अउ दीदी। तो संगवारी हो, बस यही बोलना चाहत हूँ, हमन के डहर मौसम कैसे, कमेंट करके जरूर बताहा। अउ अपन अपन मया दुलार हमर ऊपर ऐसे बनाए रखिहा।